अथ श्री स्कंदमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां। जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि मां ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरापरा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु। इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां
नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया
शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी। वंदे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां
सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभांशुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणावृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारु त्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभांशुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणावृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां
सिंहारूढ़ा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पंचमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पंचमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं
शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारु त्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां
पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितां पञ्चमदुर्गां त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधाना मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्क्यरोचिरूबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां
शुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पूर्वश्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरश्यां तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै।